नमस्ते, में ज्योति देवी, परेड कालेज दी छात्रा, तुं'दा डुग्गर डोगरी ते अ'ऊं च मता-मता मल्हार करनी आं। अज्ज मेरे द्वारा पेश कीती गेई इक कविता ऐ डोगरी च। आशा करनी तुसें बड़ी शैल लग्गै। चौनीं पास्सै बूह्टे तूं लाई लै माह्नुआ, पर्यावरण गी तूं बचाई लै माह्नुआ। अगर अस रुक्ख लागे, ओह् साढ़े गै कम्म आगे। जित्थै कुतै धुप्प औंदी, उसलै असें रुक्ख बूह्टें याद आंदी। कुदरत बी बार-बार आखा करदी ऐ, रुक्ख बूह्टे गी बधाओ ते जीवन अपना बचाओ। ते अज्ज में तुसें विश्व पर्यावरण दिवस उप्पर मतियां-मतियां मबारखां दिन्नी आं। ते में इ'यै आखनी कि तुस रुक्ख बूह्टे जिन्ना होई सकदे बधाओ ते लाओ ते अपने पर्यावरण गी बचाओ। जरूरी निं ऐ कि तुस रुक्ख बूह्टे लाने बास्तै मैंह्गे गमले गै खरीदो। तुस घर च टुट्टे-भज्जे जेह्ड़े होंदे, बाल्टियां होंदियां जां डब्बे होंदे न, उं'दे च बी तुस रुक्ख बूह्टे लाई सकने ओ। हून में तुसें दस्सनी कि में कि'यां अपने घर रुक्ख बूह्टे लाए दे। में तरह-तरह दे रुक्ख बूह्टे लाए दे न, दिक्खी सकने तुस, जेह्दे च मर्चां, एलोवेरा, नींबू दे बूह्टे न, गुट्टे दे फुल्ल न, तुलसी बी ऐ, ओह् हाली बहुत छोटी-छोटी ऐ। दिक्खो, में कोई मैंह्गे-मैंह्गे गमले ते निं ऐ लाए दे, पर रुक्ख बूह्टे में जरूर लाए दे न घर। नमस्ते। धन्नबाद तुं'दा।